देश में मौसुमी वायु सक्रिय होगा पर भितरकनिकार देशी पक्षी भिड़ जमी भितरकनिकार मठ आड़िया और लक्ष्मी प्रसाद दड़िया एवं प्राय 70,000 अधिक पक्षी भिड़ जमाई सारे देशीय पक्षी जहाँकि काकली भितरकनिका एवं कोलाहलमय हो उठी भितरकनिका को जून शेष भागरू देशीय पक्षी मान आगमन होता है। माँ पक्षी मैंने बसारे अंडा दे छुआ फुटाइबा परे छुआ मानकु साथी धरी अक्टोबर शेष सुधा से कर्मभूमि को सेमाने फेरी जाई थांती। मौसुमी आगमन में पक्षी मैंने खाद्य संग्रह वंश विस्तार और भितरकनिकार रही जाइथिबा विदेशागत पक्षी मानक सह बंधुत्व स्थापन पाई देशीय पक्षी मैंने एठाकु छुटी आसंती। जलवायुर परिवर्तन और विश्व तापनर प्रभाव जोगु भितरकनिकार जैव विविधता प्रभावित होइथिबारु क्रमागत भाव में भितरकनिका देशीय पक्षी ठिकड़ा बदलैबार लागिछन्ति। पूर्वर बग गहन में देशीय पक्षी मैंने भिड़ जमाउथिले किंतु गला 5 वर्ष है बग गहन ठारू 3 किलोमीटर दूर मठ आड़िया देशीय पक्षी कलरव शुभुछि। प्रति वर्ष भली चलित वर्ष भितरकनिका जातीय उद्यान रे देशीय पक्षी गणना कार्य आरंभ होईछि। वर्तमान समय वन विभाग गोटे टीम बोर्ड जोगे जाउचंती पक्षी गणिया आमे टीम सहित सामिल होइछु। तो ये जो पक्षी गणा जाए देशीय पक्षी मान को गणना करा जाए तो किभली गणना करा जाए क्यों क्यों प्रजातिर पक्षी मैंने एठाकू आसती से किभली चिन्हट करा जाए आमे से विषय सविशेष आलोचना करिबा। आम सहित वरिष्ठ वन कर्मचारी तथा पक्षी विशारद अच्छी। आज्ञा आपको स्वागत करने चाहिए जानापी चाहिए प्रथम चलित वर्ष जो भितरकनिकार पक्षी गणना करा जाउछि यही पक्षी गणना करने केतोटी टीम सामिल अच्छी एवं केते दिन धरी गणना कार्य चालू रहिबो। आमर पूर्व वर्ष भली भितरकनिकार ए वर्ष पक्षी देशीय पक्षी मान गणना कार्य चली से अंडा दान कर बर्तमान छुआ हो गले आई भितरकनिका मठ आड़िया लक्ष्मी प्रसाद दिया दुर्गा प्रसाद दिया ये 3टी जगह से बसा बांधि से बसा मान को आमर लक्ष्मी प्रसाद दिया और दुर्गा प्रसाद दिया बहु परिमाण थर चढ़ई पूर्व वर्ष ठारू अधिक परिमाण बसा बांधि दुर्गा आमर मठ आड़िया एवं आम कार्य आरंभ करुचु। आमर 3टी टीम करा जायछि प्रत्येक ग्रुप रे 4 जन लेखा करा जायछि। प्रथम तो आम गछर रेंज फाइंडर द्वारा गछर हाइटा मेजरमेंट करुचु तार गार्थ मेजरमेंट करुचु कौ गछर से बसा करुछि गछटा को चिन्हट करा जाउछि केउ प्रजातिर चढ़ई से गछरे बसा करुछि केतटी बसा करिछि से गुडा को आमे गणना करुचु। प्रति वर्ष लक्षाधिक संख्यार आम देखुचु एठाकू पक्षी आसुचंती जो पक्षी मान गोटे गोटे कर गणा जाए से किभली मार्किंग करा जाए से किभली जो संख्यार रूप दि जाए किभली जना जाए एते संख्यार पक्षी वर्तमान समय अच्छा बोली। हाँ एक्चुअली आमर कौन हो कि आमर जो गछ गुड़ाक सब बसा कर से गछ गुड़ा को फास्ट मार्किंग करूँ आ प्रत्येक प्रजातिर गछ बसा गुड़ा को चढ़ई मानकर बसा गुड़ा को आम सब गणना करूँ आ से बसारे केतोटी बसा अच्छी से बसार अनुसार से केतोटी चढ़ई बसी आ गोटे बसारे गोटे माई गोटे माँ आ गोटे अंडा चढ़ई था तुलन में आम बसा गुड़ा गणी सारापर छुआटा को आम गणना करूँ। गत वर्ष तुलन में चलित वर्ष भितरकनिकार पक्षी संख्या वृद्धि पाइब ना कमिब? निश्चित भाव में ए वर्ष बहु आशातीत भाव में वृद्धि पाइब बोली आम आशा करूँ कारण जतिक ता भितर आम अनुधान कर सारूँ चढ़ई संख्या अधिक अच्छा। निश्चित भाव आप जहाँ शुणुले चलित वर्ष भितरकनिकार जो मठ आड़िया रही बगगन रही लक्ष्मी प्रसादिया दुर्गा प्रसादिया यही स्थान में वर्तमान समय पक्षी गणना चली वन कर्मचारी आशा रखिंट जे सब वर्ष तुलन में चलित वर्ष भितरकनिकार देशीय पक्षी मान संख्या वृद्धि पाइब। राजनगर भितरकनिकार तापस परिड़ा, कनक न्यूज।